एक रागनी आप सभी के बीच में उपदेश के माध्यम से की बताया, इस भगवान की माया अपरंपार है, इसको कोई नहीं जान सका। इंसान मन में क्या क्या सोचता है, लेकिन इंसान की मन की सोची पूरी नहीं हो पाती। किस तरह से क्या लिखा इस रागनी में दादा लक्ष्मी चंद जी ने, आइए सुनते हैं। हे रे अपरंपार तेरी माया, तू तो के कर दे एक क्षण में। ओए होए। हे रे मन की सोची होती कोन्या जो माणस के मन में। मन की सोची होती कोन्या जो माणस के मन में। हे रे अपरंपार तेरी माया रे। अपरंपार तेरी माया, तू के कर दे एक क्षण में। ओ मन की सोची होती कोन्या जो माणस के मन में। ओ मन की सोची होती कोन्या जो माणस के मन में। लिखा कि अपरंपार तेरी माया, तू के कर दे एक क्षण में, और मन की सोची होती कोन्या जो माणस के मन में। पहली लाइनों में उस रावण के बारे में बताया कि उस रावण ने अपने मन में क्या सोचा, लेकिन उसकी मन की इच्छा पूरी नहीं हो पाई। क्या लिखा? हे रे मन में सोची थी रावण ने, मन में सोची थी रावण ने, अंबर में पैड़ी ल्याऊं मैं, सब दुनिया आराम करेगी, जल का दूध बनाऊं मैं। हे रे जल की काई अग्नि का धुआं, इसने दूर हटाऊं मैं। बाप से पहले मरे ना बेटा, यो भी दुख मिटाऊं मैं। ओ बाप से पहले मरे ना बेटा, यो भी दुख मिटाऊं मैं। तू कहते कहते आगी मूर्छा। कहते कहते आगी मूर्छा। और लागी आग सरण में। ओ मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। मन की सोची बणती कोन्या जो माणस के मन में। दूसरी लाइनों में उस दुर्योधन के बारे में बताया कि उसने भी अपने मन में बहुत कुछ सोचा, लेकिन उसकी मन की इच्छा पूरी नहीं हो पाई। क्या सोचा दुर्योधन ने? हे रे मन में सोची, मन में सोची दुर्योधन ने, मन में सोची दुर्योधन ने, मंदिर में आग लगाई, एकदम अग्नि सिर पे चढ़गी, कोन्या पार बसाई। हे रे भेद खोल के के अंदर राजा दशरथ के बारे में बताया, प्रेमी श्रोताओं, कि राजा दशरथ ने ये सोचा था कि मैं अपने बेटे रामचंद्र को राज तिलक करूंगा और अपना ये सारा राज रामचंद्र को सौंप दूंगा, लेकिन उनकी मन की इच्छा पूरी नहीं हुई। किस तरह से, क्या लिखा? अरे मन में सोची दशरथ ने रे, मन में सोची दशरथ ने, सब पंडित लोग बुलाए, राम को दे दूं राज तिलक और कर ल्यूं मन के चाहे। चरत भरत की माता ने फिर तिरिया जाल फैलाए, 14 साल वनवास काटने राम बड़ों को जाए। 14 साल वनवास काटने राम बड़ों को जाए। फिर नीचे कदम नीचे रह गया। नीचे कदम नीचे रह गया। और ऊपर चढ़ा गगन में। मन की सोची, मन की कोन्या, मन की सोची, मन की कोन्या। जो मानस के मन में। अंतिम लाइनों में ये लिखा दादा लक्ष्मी चंद जी ने कि इंसान को ये नहीं सोचना चाहिए कि कल मैं वो करूंगा, परसों मैं वो करूंगा। जो इंसान को करना हो तुरंत ही करे, क्योंकि कल को किसी का नहीं पता कल क्या हो। क्या पता कल हम इस दुनिया में हों या ना हों, क्या पता कल आप में से कोई इस दुनिया में हो या ना हो। इसलिए जो भी करना हो आज ही करे, तुरंत ही करे। और बताया दादा लक्ष्मी चंद जी ने कि एक कलाकार को भी ऐसी रागनी गानी चाहिए जिसको बाप बेटा, माँ बेटी आपस में बैठ के सुन सके। और आज का समय ऐसा है कि इंसान अपने दुख से परेशान नहीं है, दूसरे के सुख से परेशान है, दूसरों की बुराई करता है। लेकिन कभी भी दूसरों की बुराई नहीं करना चाहिए। सब अपनी किस्मत का खाते हैं, कोई किसी की किस्मत का नहीं खाता। किस तरह से क्या लिखा बोला? अरे छन में राजा, छन में कंगला, छन में राजा, ये समय निभानी चाहिए। काल करे सो इब कर ले, एक पल ना ल्याणी चाहिए। अरे भुंडी बात की चर्चा मुंह ते कदे ना ठाणी चाहिए। बाप सुनो चाहे बेटा सुनो, ऐसी सभा में गाणी चाहिए। ओ बाप सुनो चाहे बेटा सुनो, ऐसी सभा में गाणी चाहिए। अरे लक्ष्मी चंद कहे अब तो संभलो। ओ लक्ष्मी चंद कहे अब तो संभलो।